एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें देश च बनाए गेदे पैह्ले विमान वाहक पोत आईएनएस विक्रांत गी नौसेना च शामल कीता। उ'नें आखेआ जे आईएनएस विक्रांत रक्षा खेतर गी आत्मनिर्भर बनाने दे सरकार दे यत्नें दी इक टकोह्दी मिसाल ऐ। सुरक्षा सरबंधी कैबिनेट कमेटी ने तेजस मार्क 2 परियोजना गी मंजूरी देई दित्ती ऐ। तेजस मार्क 2 लड़ाकू ज्हाज त्यार करने लेई 6500 करोड़ रपेऽ बी मंजूर कीते गे न। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू स्मार्ट सिटी दे 14 प्रोजेक्टें दे नींह पत्थर रक्खे ते किश प्रोजेक्टें दा उद्घाटन बी कीता। ते राई-बाई मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें जम्मू कश्मीर च राई-बाई सरबंधी इक व्यापक नीति त्यार करने लेई सरबंधत तकनीकी कार्य समूहें कन्नै चर्चा कीती। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज मुल्खै च बनाया गेदा पैह्ला विमान वाहक पोत आईएनएस विक्रांत राष्ट्र गी समर्पित कीता। प्रधानमंत्री होरें भारती नौसेना दे नमें झंडे दा बी अनावरण कीता ऐ। उपनिवेश काल आह्ले झंडे दी थाह्र आह्न्नेआ गेदा एह् झंडा भारती नौसेना दी समृद्ध विरासत दा प्रतीक ऐ। समारोह गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे अज्ज हर इक भारतवासी नमें भविक्ख दे उदय दा साक्षी ऐ ते आईएनएस विक्रांत दुनिया च नमें भारत दे उदय दा प्रतीक ऐ। उनें आखेआ जे सक्षम ते सशक्त भारत दा सुतैंत्रता सेनानियें दा सुखना सच्च होआ करदा ऐ। मोदी होरें आखेआ जे एह् बड्डा युद्ध पोत केईं मायनें च खास ऐ। एह् छड़ा इक युद्ध पोत गै नेईं, सगुआं सख्त मेहनत, प्रतिभा ते 21मीं सदी च भारत दी वचनबद्धता ते बधदे प्रभाव दी शानदार मिसाल ऐ। उनें आखेआ जेकर लक्ष्य दूर होऐ, यात्रा लम्मी होऐ, समुंदरै दा विस्तार ते चुनौतियां बेस्हाबियां होन, तां इंदे पर जित्त दा हल ऐ विक्रांत। प्रधानमंत्री होरें इब्बी आखेआ जे युद्ध पोत विक्रांत आजादी दे अमृत महोत्सव दा बेजोड़ अमृत ऐ ते आत्मनिर्भर भारत दा अक्स बी ऐ। प्रधानमंत्री होरें नौसेना, कोचीन शिपयार्ड दे इंजीनियरें, वैज्ञानिकें ते चेचे तौरा पर इस परियोजना पर कम्म करने आह्लें दे योगदान दी सराहना कीती। प्रधानमंत्री होरें आखेआ जे जेल्लै विक्रांत समुंदरी सुरक्षा गितै तैनात होग तां ते नेकां महिला नौसैनिक बी मुल्ख दी सुरक्षा च योगदान देङन। सुरक्षा सरबंधी कैबिनेट कमेटी नै तेजस मार्क 2 परियोजना गी मंजूरी देई दित्ती ऐ। कमेटी नै तेजस मार्क 2 लड़ाकू ज्हाजै त्यार करने लेई 6500 करोड़ रपेऽ बी मंजूर कीते न। एह् रकम हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड गी पैह्ले थमां दित्ती गेदी 2500 करोड़ रपेऽ दी रकम थमां बाद्धू ऐ। तेजस एलसीए दा नमां संस्करण पैह्ले दे मुकाबले मता तेज ते मती समर्थ आह्ला होग। एह्दे च मते ताकतवर जीई F414 engine दा इस्तेमाल कीता जाग, जेह्दे कन्नै एह् पैह्ले दे मुकाबले मते थेहार लेइयै जाने च सक्षम होई जाग। पैह्ले एह् समर्थ 3 टन ही, जेह्ड़ी हून 4 टन तगर पुज्जी जाग। इस बारै खबर एजेंसी कन्नै गल्ल करदे होई भारती वायु सेना दे प्रमुख एयर चीफ मार्शल वीआर चौधरी होरें आखेआ जे तेजस मार्क 2 लड़ाकू ज्हाज मती समर्थ आह्ला होग, इस करियै एह् जरूरी ऐ जे सब्बै सरबंधत धड़े किट्ठे रलियै तालमेल कन्नै कम्म करन तां जे इसी बेल्लै सिर भारती वायु सेना च शामल कीता जाई सकै। भारत ते संयुक्त अरब अमारात ने अगले 5 ब'रें च दपक्खी बपार दे 100 अरब अमरीकी डालरें दे लक्ष्य गी हासल करने दी वचनबद्धता पक्की कीती ऐ। भारत ते संयुक्त अरब अमारात दे सांझे आयोग दी 14मीं बैठक च दौनें मुल्खें भारत दे यूनाइटेड पेमेंट इंटरफेस, यूपीआई दे राहें कुसै बी मुल्खै च तुरत भुगतान आह्ले प्लेटफार्में गी जोड़ने दी संभावना पर बी चर्चा कीती। बैठक दी अध्यक्षता विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर ते यूएई दे विदेश मंत्री शेख अब्दुल्ला बिन जायद अल नहयान होरें अबू धाबी च कीती। इस मौके पर द'ऊं समझौता ज्ञापनें पर दस्तखत बी कीते गे। दौनें नेताएं बक्ख-बक्ख बहुपक्षी मंचें ते अंतर्राष्ट्री संगठनें, खास करियै 2022 च संयुक्त राष्ट्र सुरक्षा काउंसल च सैह्योग पर बी चर्चा कीती। दौनें पक्खें फिनटेक, एडुटेक, हैल्थ टेक, एग्रीटेक, लॉजिस्टिक्स ते सप्लाई चेन जनेह् बक्ख-बक्ख खेतरें च स्टार्टअप्स ते उद्यम कारखानादारी गी बढ़ावा देने दी जरूरतै पर बी जोर दित्ता। सेह्त मंत्रालय ने अज्ज आखेआ ऐ जे केंद्र सरकार दी तरफा अजें तगर कोविड रोधी वैक्सीन दियां 201 करोड़ 36 लक्ख शा मतियां खुराकां राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी मुफ्त उपलब्ध करोआइयां दित्तियां गेदियां न। मंत्रालय मुजब, राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कश अजें बी 5 करोड़ 47 लक्ख शा मते कोविड रोधी टीके बकाया पेदे न। राष्ट्रव्यापी कोविड टीकाकरण अभियान तैह्त केंद्र सरकार लगातार राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी कोविड रोधी वैक्सीन मुफ्त देआ करदी ऐ। जंगलात ते पर्यावरण मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी संजीव वर्मा होरें अज्ज श्रीनगर च माली ब'रे 2023-24 लेई संचालन दी सालाना योजना गी तैयार करने सरबंधी इक रोजा तकनीकी कार्यशाला दा उद्घाटन कीता। इस मौके बोलदे होई वर्मा होरें मुतलका योजना तैयार करने पर मंथन सत्र आयोजित करने गितै विभाग दी सराहना कीती। उनें जंगलात मैह्कमे दे अधिकारिएं गी जंगलात आह्ले इलाके दी पूरी पराती बेह्तरी आस्तै जंगलें दे इलाकें गी शैल सनाह्खड़ा बनाने ते वाटरशैड आह्ले रौं गी अपनाने लेई आखेआ। उनें पानी गी किट्ठा करने दे बुनियादी ढांचे दे निर्माण कम्म उप्पर बी जोर पाया ऐ। औंदे शिक्षक दिवस दे सरबंधै च बीएसएफ जम्मू पासेआ जम्मू फ्रंटियर दे बन्ने आह्ले इलाकें दे नेड़े आह्ले तकरीबन 24 स्कूलें च आउटरीच कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। मुक्ख समारोह बीएसएफ हैडक्वार्टर जम्मू फ्रंटियर पलौड़ा च होआ, जिस दरान विद्यार्थिएं गी बीएसएफ बारै इक लौह्की दस्तावेजी फिल्म दस्सी गेई। बीएसएफ हाई स्कूल जम्मू दे विद्यार्थिएं गी संबोधित करदे होई बीएसएफ फ्रंटियर हैडक्वार्टर जम्मू दे आईजी डीके बूरा होरें आखेआ जे इस कार्यक्रम दा मकसद बच्चें अंदर देशभक्ति ते अग्गें चलियै थेहारबंद बलें दा हिस्सा बनने दी भावना गी बल देना ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू स्मार्ट सिटी दे 14 प्रोजेक्टें दे नींह पत्थर रक्खे ते किश प्रोजेक्टें दा उद्घाटन बी कीता। एह् प्रोजेक्ट जीन जीने दे म्यार च सुधार आह्नने दे कन्नो-कन्नी सार्वजनिक सेवाएं दी बेहतर दस्तयाबी ते मुकामी आर्थिक विकास लेई मौके उपलब्ध करोआङन। इस मौके लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे उंदा मकसद जम्मू गी टिकाऊ आर्थिक गतिविधियें आह्ला इक शैह्र बनाना ऐ। उनें एह् बी आखेआ जे लगातार बधे दे शैह्रीकरण दियें चुनौतियें कन्नै निब्बड़ने लेई केंद्र शासत प्रदेश जम्मू कश्मीर दे सब्भनें शैह्रें कस्बें गी तगड़ी समाजी ढांचागत स्हूलतें कन्नै लैस कीता जाग ते एह्दे लेई सब्भनें सरबंधत धड़ें ते आम लोकें दी शमूलियत बी अत्त जरूरी ऐ। कृषि उत्पादन विभाग दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लु होरें अज्ज तकनीकी कार्य समूहें कन्नै मीटिंग लोआई ते जम्मू कश्मीर च कृषि ते एह्दे नै सरबंधत क्षेत्र दे बाद्धे विकास लेई इक नीति त्यार करने बारै चर्चा कीती। हाल च गै जम्मू कश्मीर सरकार ने आईसीएआर दे साबका डीजी डाक्टर मंगला राय हुंदी प्रधानता च अट्ठ मिंबरें दी इक कमेटी दा गठन कीता हा, जेह्दा उद्देश्य जम्मू कश्मीर दे कृषि ते सरबंधत सैक्टरें दे बाद्धे विकास लेई इक व्यापक कृषि नीति त्यार करना हा। मीटिंग च डुल्लु होरें गलाया जे कमेटी दा लक्ष्य औंदे 5 ब'रें दौरान कृषि दी जीडीपी गी दुगना करना, 2000 नौजवानें गी सिखलाई देना, खाने-पीने दी चीजें दी बर्बादी गी घट्ट करना ते इ'यै जनेह् होर जरूरी कम्में गी अंजाम देना ऐ। गांधीनगर जम्मू आह्ले पद्म श्री पद्मा सचदेव सरकारी महिला पीजी कालेज पासेआ अज्ज थमां शिक्षक दिवस आह्ले कार्यक्रमें दे सरबंधा च बक्ख-बक्ख गतिविधियें दी विशेष श्रृंखला शुरू कीती गेई ऐ। कालेज दियें प्रिंसिपल प्रोफेसर मीनू महाजन होरें विद्यार्थियें पासेआ कीती गेदी पैह्लकदमी दी सराह्ना कीती ते उ'नेंगी औंदे शिक्षक दिवस दियां शुभकामनां बी दित्तियां। रामबन जिले च अज्ज बूथ स्तर दे अफसरें लेई इक रोजा सिखलाई कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दे च उ'नेंगी वोटरें दी योग्यता, तरीकें ते सरबंधत फार्में दी किश तब्दीलियें बारै जानकार कीता गेआ। साढ़े संवाददाता रविंदर किचलू हुंदे कन्नै गल्लबात करदे होई रामबन दे डिप्टी कमिशनर मुसरत इस्लाम होरें गलाया। पोस्ट डिलिमिटेशन की जो एक्सरसाइज है, वो पिछले 2-2.5 महीने से चल रही है और process of special summary revision, उसके लिए जो हमारे बूथ लेवल ऑफिसर्स हैं, उनका सेंसिटाइजेशन ट्रेनिंग का हमने आज एक सेशन रखा था। काफ़ी चेंजेस हुई हैं और उन चेंजेस के बारे में हमने अपने बीएलओज़ को जो है वो सेंसिटाइज किया है। रामबन जिले च कल नशा मुक्त जम्मू कश्मीर अभियान तैह्त जिला प्रशासन आसेआ विद्यार्थियें, नौजवानें ते होर दूएं लोकें गी सगंध चुकाई गेई तां जे ओह् सब्भै इस अभियान दा पूरा समर्थन करन। रामबन दे डिप्टी कमिशनर मुसर्रत इस्लाम होरें रामबन दे जिला प्रशासनिक परिसर च एह् सगंध चुकाई ते विद्यार्थियें गी एह् सुझाऽ दित्ता जे ओह् अपने जीवन दे विकास उप्पर अपना ध्यान केंद्रत करन ते भविक्ख च इक बेहतर मुकाम हासल करन। डीसी होरें लोकें गी गलाया जे जेकर ओह् अपने अग्गें पिच्छें नशें दे बिक्री दे मामले दिक्खन तां फौरी तौरा पर पुलस गी सूचित करन तां जे समाज शा इस कबैतू दा खात्मा होई सकै। उ'नें गलाया जे प्रशासन समाज गी नशा मुक्त करने लेई हर लोड़चदी गैं पुट्टा करदा ऐ। सांबा च बी कल इक म्हीने तगर चलने आह्ले नशा मुक्त भारत अभियान दी शुरुआत होई। एह्दे तैह्त जिले च बक्ख-बक्ख जागृति कैंप ते होर दूए कार्यक्रमें दा आयोजन कीता गेआ। सांबा दे कांफ्रेंस हाल च सगंध चुक्कने आह्ले समारोह च डिप्टी कमिशनर सांबा अनुराधा गुप्ता, एसएसपी अभिषेक महाजन ते होर दूए वरिष्ठ अफसरें हिस्सा लैता। इस दौरान एह् जानकारी दित्ती गेई जे सांबा जिले च नशा मुक्त भारत अभियान तैह्त बक्ख-बक्ख कार्यक्रमें दा आयोजन करियै लोकें गी नशे दी कुबैतू बारै जानकार कीता जाग। स्कूलें च बी इस अभियान तैह्त सगंध चुक्कने आह्ले समारोह लोआए जाङन, तां जे विद्यार्थियें गी नशे दे दुरुपयोग ते समाज पर पौने आह्ले नशे दे बुरे प्रभाव बारै जानकार कीता जाई सकै। इ'यै जनेह् कार्यक्रम कालजें, निजी शिक्षा संस्थानें, एनजीओ ते होर दूए संस्थानें च बी कराए जाङन। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।